रउरा कबहू सुनले बानी आईपीसी की धारा 376 के नाम। पहले तो लोग समझ ले कि बस ई कानून के नंबर है, बाकी असल में ई बहुत गंभीर अपराध से जुड़ल बा। धारा 376 भारतीय दंड संहिता में बलात्कार यानी रेप से संबंधित बा। मतलब जब कोई आदमी जबरदस्ती, धोखा से या बिना औरत के सहमति के शारीरिक संबंध बनावे तो ई कानून के हिसाब से बड़ा अपराध मानल जाला। ई अपराध में सजा बहुत सख्त होला। कोर्ट में दोष साबित हो जाए तो कम से कम 10 साल तक की जेल, कई मामलों में आजीवन कारावास भी हो सकेला। उदाहरण से समझिए, मान ली कोई आदमी लड़की के नौकरी या शादी के झूठा वादा देकर जबरदस्ती संबंध बनावे और ये बाद में मुकर जाए। अगर लड़की शिकायत करे और जांच में साबित हो जाए तो वो आदमी पर धारा 376 लग सकेला। याद रखी, किसी भी औरत की इज्जत और ये सहमति सबसे बड़ा अधिकार है। कानून साफ कहेला जबरदस्ती की सजा भारी होला। अगर वीडियो इन्फॉर्मेटिव लगी तो चैनल को सब्सक्राइब जरूर करिए। धन्यवाद।